अबेताणी जे कार्यक्रम हियो सुंदर रीतेती पार पडो। कुणाल महाराज, भारत महाराज, अशा प्रकारेती जे समाजेन जे वाटचाले सामू ले जाऊन लागत छ। वा, वा, वा। वो चालू रूढी पर, रूढी परंपरा पर आचो कार्यक्रम हियो। करताणी एक भजन कछ, 1 वाजगोच महाराज। हा। 1 वाजगोच, एक चान्स बोला, कार्यक्रम पूर्ण विराम करा। लागे रो बाप बणा दबड़ी याडी, याडी तारो उपकार। बेटे बेटा दी रूठे नी भाई रो बाप बिना तने। ओहो, लाखेर दमड़ी री याडी। लाखेरो बाप। लाखेरो बाप रे, याडी तारो उपकार फिटेनी। वा, वा, वा। बेटी बेटा ती रुटेनी मैया। हा, बापे बिना दन कटेनी। बापे बिना दन कटेनी। हा। हो? वा। सारी वात मळ जाय। हावनी। बाप मळेनी। मळेनी, मळेनी। हो? हा बर। करन दोई भाईना। हा। भजनेर माध्यमे माईती, भजनेर संदेशे माईती। वा, वा, वा। एक डोकरी छ। हावनी। ओ डोकरीरो हा बर। पालन पोषण तमार हातेर माई छ। शाबास। करन भजन कछ। लाखेरो बाप बणा दबड़ी याडी, याडी तारो। बेटी बेटा दी रुटे नी माई ओ। ए याडी रो उपकार घणो मोटो जगे। अरे दयावत ओना पगे पगे माय। अरे करन गळा रोवात याडी, याडी तारो उपकार। बेटी बेटा। ए दलबेला लावे। आई दुनिया दखावे। पालन पोषण ओना मोटो कर जावे। ए बिदल तार पिटेनी याडी, याडी तारो। बेटी बेटा दी रुटेनी भाई ओ। कुण भजन्या केरो कोनी? हा। याडी बाप सेती मोटे देव। हा, सेच केरेस। कीर्तनकार बी आहे। हा व। याडी बापेर उपकार मोटे। वा, वा, वा। हो? हा। कीर्तनकार बी केरे। काई? याडी बापेर उपकार फिटेनी। फिटेनी, फिटेनी। याडी बाप सेती मोटे देवताच। मोठे देव छ। शास्त्र बी केरो। हा बरं। याडी बाप सेती मोटे देवताच। वा, वा, वा। हो? हा। से केरेचा। हा। पण वागरेचा कुण? वागेन मतलब छ। छेनी। वागेना? मतलब छ। मतलब छ। हा। अरे याडीन काई केवं लागत छ? हा, हा। बापेन काई केवं लागेनी। हा, वा। सांज प्रभाती आय। वा। बा। हा। बाटी खालदो तू? वा। याडी, बाटी खालदी तू? वा, वा, वा। या अत्री वाते पर याडी बाप जर हसली दे, तो बेटान कळ जाणू मारी याडी बापेर सेवा आज छ। वेगी सेवा। हा। हाई तांडो घणो सेवान एक नंबर छ। या तर काहीच केर काम छेनी। हा। आता एक नंबरच सेवा महाराज। एक नंबर सेवा छ। तेर डोकरी डोकरा देख तू अबई बी। बबन महाराजेर गाल देख। शेपे नाही गाल छ। अब एक शेपला दनी वन। हा। ओ काही चिरचारण खाईनी। हा। शाबीतच ठपकारेन जोर करस। शाबीत खावचू। एक नंबर सेवा जातेर। हा। हम पुचाचा कन्ना। हम पुचाचा याडी बापेन कन्ना। हम पुचाचा कन्ना। याडी बाप छिदे वे जाव जन्ना। हावनी? अनुज पुचाचा हम। हम पुचाचा कन्ना। हम पुचाचा कन्ना। याडी बापेर कॅबिन ठाल वे जाव जन्ना। कॅबिन म्हणजे? कॅबिन कळेनी तो। काहीच कॅबिन? पूर्ण बत्तीशी ठाल वे जाव जन्ना। तीन बोडी रिय। हा। सेती मोठ बोडी आहे। सेती मोठ बोडी आहे। फुफा। फुफा। तार मोठ बोडी। पुनान रे बाळ। पुनाती आईचू। हा। एखादी शेपेर फोडी खाल रे फुफा। जन फुफा पडोच पडो किये। फुफा पडोच पडो किये। गलाय। फुफा किये। फुफा किये। फुफा अब जाऊ पच जाऊ करू करिये। हा। शेवटेर स्टेप। शेवटेर स्टेप। दुसरे नंबरेर बोडी आहे। वचेट नंबरेर बोडी आहे। फुफा। फुफा। म तार बोडी। म तार बोडी। दुसरे नंबरेर। दुसरे नंबरेर। रेवाळ परभणीन। परभणीन रेवाळ। अंगुरेर ज्यूस लाईचू रे फुफा पिलनी। अंगुरेर ज्यूस लाईचू रे फुफा पिल। फुफा किये। फुफा किये। कशालो भस लागस। अंगुरेर ज्यूस। कोनी काई? हा। सेती नानकी बोडी आहे। सेती नानकी बोडी, खेतेम काम करेवाळ। हा। सेती नानकी बोडी आहे। सेती नानकी बोडी आहे। फूफा। फूफा। म तार सेती नानकी बोडी। सेती नानकी बोडी, खेतेम काम करेवाळ, ढोर धांडो छोडेवाळ, गोबर नाकेवाळ। हा, रातेनच तारो बेटा। राते तारो बेटा। पेली धारेर। पेली धारेर। मौडार। मौडार। पाडोच लेईची काई रे फूफा? हा। ये नणदोईन काय हेगो? आदरातेती पर काई माईकेर बी माथा सरक जाव। हॅलो। हॅलो। लोकूर सुरुवातीन चढच अन माईकेर काई बारेती परत चढच काई? तिसरे नंबरेर बोडी। तिसरे नंबरेर बोडी आहे। फुपान के, फुपा। फुपा। म तार सेती नानकी बोडी। हाव। खेतेम काम करेवाळ। हाव। रातेन तमार बेटा। हा। पेली धारेर पाडोच। पेली धारेर पाडोच। कोपेक लेईची काई रे फुपा? हा। डोकरा पडोच पडो किये। डोकरा पडो पडो किये। माईकेनच पराव लागच महाराज। अब आता माझी सटकली के रोजू। जना। हा। डोकरा पडो पडो किये। पडोच पडो डोकरा किये। हा। चमच्याती ठलाती भिजतो ठलानी पच तारो सत्यानाश वेजाव फुपा। फुपा हेटेतीन बाजूर उचेती घाल देणू लागच। फुपार mobile switch off. करेल। हा। लागे रो बापणा दबाडी रे याडी, याडी तारो। जन छोरा जन्मेन आव जाय। हा। वा, वा, वा। हमार कान कुण फुकिया? दाई। दाई। हा। दाई कशी आहे? कस? बगर तमाकू खावाळच आहे। हो नी? दाई। माटी मनक्या खावं तो खावं। बाई मनक्या तमाकू कशांचा? एवढी खायनी महाराज। एवढी खायनी, एवढी काई मत का तू। रातभर रेवण लागच, फाटाप जाईन 1.5 घंटा लागच आपण। हा। जरा। हा। हमारा तेर बोडी। हाव। तमाकू खावं। खावं। ससरोई खावं। ससरोई तमाकू खावं। हा। हाव नी। बोडी हातेम तमाकू लेला। अन ससरे सामू जाव। हानू हानू करती ससरे सामू जाव। अन ससरेन क। ससरेन क। हा। फुफा। मारकन तमाकूच दर्शक। मारकन तमाकूच दर्शक चुनो दोचो काई। तू हटो आईची काई। अशी बोडी हून दी मुंडेलार मेलन होटो वाट लगावं लागत। हा। या तेरी कोणी आपल्या एवढी री। मार भोजाई एक तमाकू खाती ती। केर भोजाई? मार भोजाई। कुणास? नाम कनी? किती नंबरेर? कावेरी भोजाई तमाकू खाती ती। बाटीम बेजा। हा। बाटी नाकूच कर। तमाकू खाऊच कर। वन थुकणी आहे तो तवार उपरेन थुको। तवार उपरेन पिचकारी मारा। अबू लाळ आव। हा, तवा पर वाज। उच्चर केशी वाज। अशीच बाटी तमेन खराव काय को तार भोजाई। जन म ढोर चराव। हा। जन मन ढोरू वाळो नानक्या कहू। हा, ढोरू वाळो नानक्या, पेनार बोलणो जो सरू। हा। ढोरू वाळो नानक्या। ढोरू वाळो नानक्या। शाळा शिकमेलो येतो। हा। शिकेवाळो नानक्या, लकेवाळो नानक्या। हा। महाराज जर येतो महाराज नानक्या। महाराज नानक्या। अब हम महाराज वेगे। वा वा। म डॉक्टर वेगो। तार बापडीन डॉक्टरनी के दिने लोक। म BMS सु। काई? BMS। म्हणजे? Bachelor of Electropathy Medicine Surgeon सु म। गच्च। काई छी? म कुण छु? कुण छी? Bachelor of Electropathy Medicine Surgeon छु म। वर लॉंग फॉर्म कळो काई? काई छ लॉंग फॉर्म वरो? हैनु छे वर लॉंग फॉर्म। हा। BMS। हा। माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, 1500 रुपये महिना। हैनु जोर काम। हा। जना? काई? तमाकू पर खाव। हावनी। थुक पर। हा, हा। तो तवा पर रेल आव। तवा पर रेल आव। मग भोजाई। हा, हा। हानु जमेनी। जमेनी, जमेनी। एन बाबा नायकेर खोटलो कच। वा। ई जर बाबा नायकेन मालम वे जाय। हावनी। तो तार घटस्फोट वे जाय। घटस्फोट म्हणजे डोकरा घोडो। घोडे बेसन जाव डोकराऊ। हा। जना कशी तरी मार भोजाई तमाकू खायेर बंद किदी। छोड दिनी। खरी उपकार छ। हा वा। याडीर बाळ जर जन्मेन आगो। शाबास। तो याडी उंदो पाड छ। वा, वा, वा। दोई टांगे लंबाव छ। हा, हा। दोई टांगे पर उंदो पाडन वोन मसळ छ। वा रे वा। अन मसळते बरोबर, हा, लेजानताणी झोलीम टांग दे छ। वा। जना काई करच ऊ? काई रे? झोली माई बाला। करा मेलो का। गोदाडी निर्मळ रताडी तोले। बोल, बोल, बोल। पगे पगे झोली हलाई याडी, याडी तारो। बेटी बेटा बिरूटे। बेटी बेटा ती रुटेनी मैया। बापे बिना दन कटेनी। बापे बिना दन कटेनी वो। हा बर। हा? वा। बाप एक दिवो छ। हावनी। बाप एक दिवो छ। दिवो छ। याडी एक समई छ। याडी एक समई छ। शाबास। पण बापे बिना दन कटेवाळ कोनी। हा, हा। कारण काई? याडी तारो उपकार फिटेनी है। हा, हा। बेटी बेटा ती रुटेनी मैया। बापे बिना दन कटेनी। बापे बिना दन कटेनी। बापे बिना दन कटेनी। बाप तो हमारो बेटी बेटा सारू रात दन लडो। आजो तारो उपकार फिटेनी माहियो। उपकार फिटेनी। बेटी बेटा ती रुटेनी। बापे बिना। छोरा मोटो वेगो। हा। मोटो वेजार बाद। वा, वा, वा। लक्षेम रकाडणू वाते। हावनी। रिमेंबर। शाबास। I remember, you remember. I remember, you remember. Remember म्हणजे लक्ष। याडी बाप काई काई त्रास भोगेचा। हा। याडी बाप काई काई दुःख भोगेचा। दुःख भोगेचा। वा, वा, वा। याडी बाप काई काई वेला भोगेचा। हावनी। जको आपण ध्यानेम रकाडणू। शाबास। जना? काई रे? अब वोज याडीन पूछे तर म्हण। हा। या। या। अय या। तोन छोरा कतरा छ? तोन छोरा कतरा छ? तीन। तीन। याडी तीन छोरा तोन छ। हा। तिन्ही छोरार वाह करलाई तू। पण तारो छोरा वेतडू जारो जना तू रोई का? रोई कोनी कोई? कहा रोई है? वा, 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 एकच नंबर उत्तर। तू बोली काई बाई? काय करू बाई, माईक तारताणी आहे नी। असल उत्तर के दिनी। वा। खास उत्तर के दिनी। काई? शेनाटाईचा आहे नी? केरकन तिले आहे को बाप नास। खिसे माहीर छे। LLMP degree कोणती? लटक लटक के matric pass. LLMP वशी डिग्री बंद करी। अरे या झिलक्या केतच नी मार। हा, बरं। ये कारण हमारो हरिभक्त पारायण नाथा महाराज इंदूर समिती 51 रुपयारो बहुमान यो। ओर लॉंग फॉर्म आजी एकला केद। हा, LLMP। हा। लटक लटक के मॅट्रिक पास। सोपाचू। कारण? काई रे? लाखेरो बाप रच। हाव नी। दमडीर याडी रच। हाव। लाखेरो बाप रच। वा, वा, वा। याडी तारो उपकार फिटेनी। फिटेनी। पण आपलो छोरा वेतडू जाव जना तम हुंडा लोचो। हा। भांडा बासन लोचो। पिसा लोचो। पिसा लोचो। वन जांग्या सगट लोचो। हाव नी। वन मौच्या सगट लोचो। पच का रोचो? पच रोचो का तम? 20 न कियारी करन रोती बी। ऐ। हाव नी। हाव नी। वती रो। हा। ध्यान रे तो जो। कारण? हा। तू रोई एकडी। रोई। आणि शिकवाडी दिनी एकडी याडी तू। हाव रे। तू रोई एकडी। हा, हा। पण शिकवाडी दिनी एकडी। दिनी एकडी। हाव नी। शिकवाडी काय दिनी? काई? आंगे हुबो तारे ससरेरो मळावो आंगे। वा वा। आंगे हुबो तारे ससरेरो मळावो। आंगे हुबो तारो ससरेरो मळावो, आंगे हुबो तारो ससरेरो मळावो। हात जोड राम रामी करल रे राठोडेरो बेटा। वा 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 वा। हात जोड राम रामी करल रे राठोडेरो बेटा। राम रामी करल रे। दिनी तू। हा। तरी बी रोई। रोई, रोई। रोई तो रोई। वा, वा, वा। आजे ताणी मारो बेटा मार वात सांभळोच, मार वातेर भार कोनी गो। अब सांभळेनी। येरे आंग मन विश्वास छेनी। करताणी तू रोई। रोई र। अन जा तू टेमेन। काई? तू ढावलो किदी। काई? तरी ढाले वेरा। जी रे बामणे रो लडे। काओ तारी ढाले जी रे। बेन हाई वात कहा की तू? कहा की? कसेन की फुफी? कहा की तू? ओतरा बोलो छे। तार बेटा काई रणेम ढाल रमोच काई? तार बेटा काई एखादी युद्धेम ढाल रमोच काई? कोनी। पण आवडी मोठ पदवी तू कहा दिनी वोन? वा। तारो बेटा तो खेतेम काम करेवाळो छ, तारो बेटा मुंबई माई रेती वेचेवाळो छ, तारो बेटा शिक्षण शिकेवाळो छ, पण तारे बेटान तू कहा की तारी ढाल वेराजी रे। बामणेरो लडे का। बामणेरो लडे का, तारी ढाल वेराजी रे। वा, वा, वा। आवडी मोठपण छे संस्कृतीर माई। हावनी। आवडी मोठपण छे। मोठपण छे संस्कृतीर माई। हा। कारण काई? तार ढाल कत वेराजी। देखनी। अरे ढाल तलवार तयारच करेवाळो गोरमाटी छ। वा, वा, वा। ढाल तलवार युद्धे सारू तयार करेवाळो गोरमाटी छ। बुडेम। मथुरा बंजाराई छ। सनार बंजाराई छ। वा, वा, वा। कलाळ बंजारा छ। हा, छ। घिसलडा बंजारा छ। सर। गोर बंजारा छ। आरामेती जरा। अतरा जोरती। पण अतरा बंजारा कुकाई वेगे। हा। पण हम OBC सारू झगडरे छा। हम OBC सारू झगडरे छा। हा। पण OBC हम मुळेर माई छेज नी। हम छा VJNT। बुडेम। बुडेम। VJNT। T। हा, ई जात छ हमार। हा। करण? काई? करण भजन कच। काई रे? बणाचार्य घाले हाल भोगो। हाल भोगे राधना। तम दोयन का हसरे तो जको तो केदो मने का। उंदूर दुसरं बात। जुन का पाच डुकर खाग्यास का तुरी। तुरी। कुकाई खादे का जो दोई। बणजारी अरे। हा। घणे हाल भोगो। हाल भोगेर दना बावगेच। हाल भोगेर दना बावगेच। दना अवे। अफगाणिस्तान। आयो तो थोडा। मुकाम हियो तो राजस्थान। हाल भोगो रे, घाले हाल भोगो। हाल भोगे राधा नायब। हाल भोगे राधा नायब। अफगाणिस्तानेर माई रा, हा। अफगाणिस्तानेर माई राजस्थान आय। वा, वा। अन राजस्थानेर माई अजमेर देशेर माई। हा। अजमेर देशेर माई याडी तार पेल जर गरतणी, तू जन बोलतो बोलतो विषय रेगोच मारो। वा, वा। अजमेर देशेर माई तमार पेल जर गरतणी छुट्टी तुटी हुई, तो अजमेर देशे पर तुटीच। हा। उई बी केर तुटी? केर? सोमेश्वर राजा। हा वा। आनंदपालेरो जमाई र। वा, वा, वा। अन आनंदपाल राजार छोरी इंदुमती र। हा, हा। अन इंदुमतीरो वाया अजमेर देशेम लगाए। वा। जन वत पेल गरतणी छुटी, अन पेल गरतणी तुटी, तुटता, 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 तुटता पाकिस्तान आई, पाकिस्ताने माईती कर्नाटक आई, कर्नाटकेर माई महाराष्ट्र आई। वा, वा। करण बणजारी रे, घणे हाल भोगो, हाल भोगेर, हाल भोगेर दना बावगेच, हाल भोगेर दना बावगेच। एके वेळा ती, एकी जाग लगे थे। समाजेती समाज वेगोच कोळा। हानू वेगो रे, घाले हाल भोगो। हाल भोगे राजा नाया बाया। हाल भोगे राजा नाया बाया। वतेती निकळे, हा। वतेती निकळे, फूट पडगी कराती। हावनी। घणो मोटो इतिहास। हा बा। पृथ्वीराज चव्हाणे कंती। शाबास। पृथ्वीराज चव्हाणेन मार नाके। हा बा। मार नाके बाद। काई रे? पृथ्वीराज चव्हाण चंद्रवरदाई राठोड। हा। दोई वेन वो मोहम्मद घोरीन मारे। वा। आणि घोरीन मारेर बाद काई? पृथ्वीराजेर सैन्य आणि मोहम्मद घोरीर सैन्य। वा, वा। दोईमा युद्ध लागो, दोईमा युद्ध लागो। वो युद्ध। वेगी फाटाफूट। गोरमाटी कती तरी करा एकजूट। हानू वेगो रे, घरे हाल भोगो। हाल भोगे राजा अब। हाल भोगे राजा अब। तरण बाळ वेगे, हा। जंगल झाडी वेगे, वा, वा, वा। गोरमाटी, हा, हा। केरी तरी धाकेती हम छूटगे, फेटाळगे, आव। निसटगे। शाबास। जन, वा। हमार गोरमाटी पाले रे भ्या पाले। पाले। आज घणो मोटो उपकार छ हमार गोरमाटीरो। हावनी। शिके पढेवाळो छिजारूर तो असे उपकार छ। खूप मोठे उपकार। IAS छ हमार समाजेम। हा। PSI छ, वा। SP छ, कलेक्टर छ, तहसीलदार छ। छ, छ। जज सुद्धा छ, पायलट सुद्धा छ, विमान चलावाळ सुद्धा छ रे। हा, MPSC करमेले मोठे मोठे डॉक्टर छ। हा। हा। ये शिक्षणवाळे लोक वा, वा, वा। मोठी मोठी बिल्डिंग हुबार करनाके। हावनी। पण आय के माहिती? के देखनी? एकदम, एकदम, एकदम नीच दर्जा माहिती हाई समाज आत्ताणी आहे। झिरे माहिती। झिरे माहिती, शून्य माहिती हाई समाज आत्ताणी आहे। हा। शून्य माहिती म्हणजे कत वेत ते? कत? जंगल झाडीम रा। खोळा डुंगरेम रा। तीन तीन खंडी गावडी र। हमार कन। तीन खंडी गावडी र। वा, वा, वा। आणि हमार पाल कस र? कस? आंगेती एक बांबू। लारती एक बांबू। लारती एक बांबू। हा, उचन आडो एक बांबू। आडो एक बांबू। वा, वा, वा। आदो चवाळा एवढी। आदो चवाळा एवढी। आदो चवाळा एवढी। हा। एक आंगेती खुट्टा। हा ब। लारती एक खुट्टा। माई बुड्डीन बुड्डा। सात आठ बाल बच्चा। हा। दन काढे हो। आठ भाई छा हम। कतरा भाई? फुफान मालम छ। कतरा भाई? आठ भाई। आठ भाई? हा। भेने? भेने दी। हुग्गो महाराज। केरो? डोकरा। कु काई? आजी एक चावतो तो। हा। कशाने एक चावतो तो? आपण क्रिकेट टीमच घरेर IPL रमेन तयार हे जावळ ते। अतरा अतरा बालबच्चारच काई कती? 10-10 अन 12-12 बालबच्चा। जना वो डोकरी। हा। वो पाले माई डोकरान हाकारी। हा, पालेर माई। पण हाकाणो देखो याडी तमारो। कतरा मोसरेरो। बलाणो। पडदे आड बोलो। कत जारे छो तम? काई कररे छो तम? हाटेन जाव नी तम। हावनी। थोडीशी मरच्या लियाव तम। भाजीपालो लियाव तम। गोबी लियाव तम। साखरिया लियाव तम। पत्ती लियाव तम। जन डोकराई खायन लाव काई कम। हा। डोकरा हेरो बुमलान घर, डोकरी हेरी बमेर बम। ई बोलणो र आंगड्या। आंगड्यार बोलणो र। एक नंबर बोलणो। आबेर बोलणा? आबेर बोलणो। ए भिया, हमार वांदर वेत्तु रे आबे ताणी मत। हा, कतच वन मेल दे एवढी हमार वांदरेन। लोक तो सोयाबीन चले गे। हा। सोयाबीनेर गुताला मेलेस लोक। वा, वा, वा। हमार वांदरेन तो काई कळेनी। हा, वांदर केदच वो। वांदर हमारो सोयाबीन काढेरो छोड दिनो न गाम धुन रोज। हा। हनु नव याडी। हा, हा। जणू डोकरी बरकाई। हा, पडदे आड की। आणि डोकरी डोकरान की नाय। हा, हा। हाई पालेर गुणार पाल छ। वा, वा। गुणार झुपडी छ। हा, सवा मिनार झडी चाल री। सवा मिनार झडी हम कु थोपिय। हा, पाणी कु थपाय। जन डोकरी की। काई की? कु। पाणी रे पडे रो। सवा मिनार झडीच के लागो। हा। हाई गुणार पाल छ। वा, वा, वा। येरमाई झडी कु थपाय। हा, हा। करतानी डोकरान बरकारीच। हा। आणि थुणी का डागलो कतरा थुणी रो। देखनी। 3000 तारी रे झुपेडी। तीन थुणी री रे राखिया। तारी रे झुपडी। तारी रे झुपडी न ऊ झुपडी सवा मिना दम कोनी काढ। हा। ऊ झुपडी बद, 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 बद चुव। जन डोकरी डोकरान क। हा। बद, बद चुव रे राखिया। तारी रे रवेडिया। बद बद चुव रे राखिया तारी रे रावडी। तारी रे रावडी। तू छोडलेगोची गावडी। वा। पण येत चुवरी झुपडी। झुपडी। आणि येत बदबद रावडी वेरी छ। हा, दन कुकाडा। आणि वतरा झिरे माईती जर हमार ते ताणी आये हे। वा। तो हमार याडी बापेर कवडा उपकार छ रे। घणे मोठे छ। हमार याडी बापेर घणे मोठे उपकार छ। जरूर। करण भजन कच। काई? लाडी लाडी नासे बोला रे, कुणा बोलिया लाडो। धारे माया धारे रो। मोठे मोठे धारेरा पान। लाडी लाडी नासे बोला रे, कुणा बोलिया लाडो। धारे माया धारे रो। मोठे मोठे धारेरा पान। लडी। हा। लडी लडी से बोल रे, कुण बोलिये लडान। वा। सांदडेम अंधारेरो इचडो कीड खागे लकडान। खागे लकडान। मोठे मोठे झाडेर पान पडगे रे। पडगे, पडगे र। लडी म्हणजे काई? काई? लडी लडीन से बोला। हा। लडी लडीन। सारी लोक बोला। सारी लोक बोला। हा, पण लडान कुण बोलिये? पण कुण बोलिये लडान? हा। लडी म्हणजे कुडी। हाव। येन साबणेती धोवा। धो। येन शॅम्पूती धोवा। वा, वा, वा। येन केती केती न धोवा। हावनी। पण माईरो जे लडा छ। हा, वन कुण बोलिये? हाव, आत्माराम छ। वा। देह ही पंढरी। आत्मा हा पांडुरंग। आत्मा हा विठ्ठल। वा, वा, वा। नांदतो केवळ पांडुरंग। पांडुरंग, वा। वो लडान कुण बोलो? हावनी। वो लडान ईश्वरसिंग बापू बोलो रे। हा, बोलो रे। ईश्वरसिंग बापू वो लडान बोलो। बोलो। सुरता आग मागो चारी भारी। वा। चारी मुद्रा खिचो तम सारी। शाबास। नाभी कमळेती सुरता चढाओ। वा, वा। नासिके क्रिया पर ले जाके ठहराओ। हा, हा। 10वे माई ले जाके समाओ। हा। जन्म मरणेरी मिंदगी कट पाए। जन्म मरणेरी मिंदगी खट पाए। से लडीन बोलाचा, हा। से लडीर पर ध्यान कराचा, वा, वा। ये कुडी पर आत्मविश्वास रकाडाचा। हावनी। पण ईश्वरसिंग बापू जर बोलो हियो तो माईरे लडान बोलो। माईरे बोलो। लडान बोलो। वा। सोहम। सोहम। सोहम ये शब्देती गुजरण किदो। सोहम ये शब्देती गप्पा ठोको। वा, वा, वा। आणि सोहम ये शब्देन, हा, मूल नाम गुप्त राखो। शाबास। आणि संत नामेरो जग भाको जग। भागो। करण भजन कच। लाडी लाडी नासे बोला रे, कुणा बोलिया लाडो। आधारे माता रो। मोठे मोठे धारेरा पाने। अरे आंबा मोरा, आंबली मोरा, मोरा तर चारोळी। अबेरी ना गुंद फुटो, लिंबे ना लिंबोळी। वो फुले माई भर गोती स्वाद रे, कुणा बोली लाडो। साधारे माया धारे रो। मोठे मोठे धारेरा पाने। आहो। आंबा मोरा, आंबली मोरा। मोराचा चारोळी। धबेडी ना गुंद फुटो। ते ना लिंबोळी। असे फुले माई भरगोची श्वास रे। कुण बोलिये लडान। कुण बोलिये लडान। वा। हमार कुणाल एक फुल छ। हा। अन वो फुलेर माई वा, वा। जर अबेती श्वास भरो हिय, हावनी। तो आखा चार प्रांत, वो चार प्रांत। हा, वरो वास वे जाव। वो फुलेर वास लेवाच भ्या। जरूर। वन छोडेवाळ कोनी लोक। हा, हा। चार प्रांतेर लोक छोडेवाळ कोनी। हा, हा। ए असो एक फुल छ। वा, वा। असो एक फुल तयार हियो छ। शाबास। लिंगदरी गामेर माई। हा, हा। वो फुलेर वास ले सारू लोक तळमळा रे छ रे। हावनी, हाव। कोनी काई? वा। करण भजन करता। काई? आंबा मोरा, आंबली मोरा, मोराचा चारोळी। धबेरी ना गुंद फुटो, लिंबे न लिंबोळी। बोल, बोल, बोल। वो फुले माई भरगोती स्वाद रे, कुणा बोली लाडो। साधारे माया धारे रो। आंबा मोरच, हा। आंबली मोरच, मोरच चारोळी। मोरच चारोळी। वा, वा, वा। धबेडीन गुंद फुटच। लिंबेन लिंबोळी। धबेडीन गुंदेनच मान दिने। हा। हा? वा। लिंबेर लिंबोळीन मान दिने, पण गुंदेन मान दिने कोनी लोक। कोनी। लिंबेर लिंबोळीन किंमत छ। वा, वा, वा। पण लिंबेर गुंदेन मान छेनी। आहा। धबेडीर फुलेन किंमत छेनी। वा, वा। पण धबेडीर गुंदेन किंमत छ। हा। जसो काई र? हाय फुलेर माई वास जते ताणी छ, हावनी। वते ताणी जगेम फरेवाळो छ, फरे। वाळो। पावसाळेरो पाणी पाडो डुंगर हारो गारे। पानझडीम पान परत केसुल आज मोर। वा भाई, वा भाई, वा। वो नारळेमा भरगोती पाणी रे, कुणा बोली हजारो। आंधाळेमा आंधाळेरो। मोठे मोठे झाडेरा पान। पावसाळेरो पाणी पडत डुंगर हारो गार। वा भाई वा, भाई वा। पानगळीमा पान झरत केसुल आज मोर। बोला, बोला। वो नारळेमा भरगोती पाणी रे, कुणा बोली आलारो। आंधाळेमा आंधाळेरो। मोठे मोठे झाडेरा पान। आहो। हा। पावसाळेमा पाणी पडत डुंगर हारो गार। वा। पानझडीमा पान गळच केसुल आज मोर। हा वा। वो नारळेम भरगोची पाणी रे। हा, कुण बोलिये लढान? शाबास। केसुला। हावनी। टेकडाम रच। हाव, टेकडाम। भाटाम रच। खडकेम रच। पण अंगाडी केसुला, अंगाडी चक पान गळ जावच। वा, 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 वा। जेरे नंतर केसुला मोरच। हावनी। जे त्या सेवा भाया केलागो गोरमाटी। शाबास। जसो केसुलार झाडेर माई हाल पाडू छु। हावनी। वतरा तार माई म हाल पाडियू। जरूर। पण जो साथी करीस। हा, वन साथी रियू। तोन म साथी रे जायू। जरूर रे। हो? हा। करण भजन कच। काई? केरो ज्ञानेश्वर बोला भजन सामी भाओ। जगद्गुरु सेवा भाया पुरा देश कळो। मानू पदर भर देसा बोलो रे, कुणा बोली आलारो। आंधाळेमा आंधाळेरो। मोठे मोठे झाडेरा पान। मोठे मोठे झाडेर पान फडगेच। हा। आपण शास्त्र पुराण से वाचन छा। हावनी। भस्म्यार काई गत वेगी। वा, वा। कीचक राजार काई गत वेगी, रावणार काई गत वेगी, कंसेर काई गत वेगी। हावनी। अबे हम देखरे छा। हा, बरं। आचे आचे लीडरेवर काई गत छ। हा। जको हमने से मालम छ। जरूर। अतरा भलो काई केर काम छेनी। हा, छेनी, अतरा बोलंताणी। वा। मार दी शब्देन येथच पूर्ण विराम करू छु। कारण आणू झाला गोरे जाती, आणू झाला पामालो गोरे जाती, पामालो। भेंडो ज्ञानेश्वर तारी अरदास। जय सेवालाल, जय सेवालाल, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।